कपूर की कपारे पर, मोछी की बारे पर, रण में तलवारे पर, नदी और नारे पर, जान माल खतरा से हरदम बचाई। आ समय के हेर फेर बदलत रहेला, जिंदगी जवानी पर जनी अगराई, जिंदगी जवानी पर जनी अगराई। तो रतिया सवेर दोपहरिया हो जाला, रतिया सवेर दोपहरिया हो जाला, रतिया अनहरिया में जनी लपटाई। आ खाटी की पाटी पर छाती दबा के दूसरा के धन देखी जन छपटाई, दूसरा के धन देखी जन छपटाई। तो समय के साथे में लिखल बा माथे में, समय के साथे में लिखल बा माथे में, समय के पहले जन यकुताई। आ करम निमन करे दिल में धीरज धरी, रौरो के धन कबो दीहे गोसाई, रौरो के धन कबो दीहे गोसाई। तो धन से न मन भरे यही खातिर सभे मरे, धन से न मन भरे यही खातिर सभे मरे। आवेला जाला जनी देखी के धधाई, आ धन में धवावेला धन में मुँह आवेला। कौशल करे जा कहें ढेर जनी धाई, कौशल करे जा कहें ढेर जनी धाई। नमस्कार। हमार कविता आप सबके अच्छा लागल हुई तो अधिक से अधिक लाइक सब्सक्राइब शेयर करब, कमेंट में भी जरूर बताइब कि कैसन लागल हो, ताकि यही तरह के गीत कविता के माध्यम से हम आप सबके सेवा करत रही। नमस्कार।